राम राम भाई सारा ने। तो थारा सारा का स्वागत है एक बार फिर तै अपने नए व्लॉग में। तो कैसे हो आप सभी? आशा करते हैं कि आप सभी बहुत अच्छे होगे। और भई आड़ै ईंटां ऊपर खड़ी हूँ तो मैं भी ठीक हूँ और म्हारे घर के भी ठीक हैं सारे। सारे मौज मस्ती में हैं गाइज। हम हमेशा मौज मस्ती में ही रहते हैं। तो भाई आज सुबह के 7:30 बज चुके हैं और जब से मैं व्लॉग की स्टार्टिंग कर रही हूँ, 7:30 बज रहे हैं सुबह के। और मैं आ रही हूँ म्हारे प्लाट में। देख लो जी, दूर दूर ती सुनसान इलाका पड़ा है। इतना भी सुनसान कोनी वैसे, म्हारे अड़ोस पड़ोस में निरे घर हैं प्लाट में। देख लो जी, ये रही। तो सुनसान तो कोनी इतना, लेकिन वैसे भाई है, बाहरवा ही है म्हारा प्लाट, गाम तै बाहरवा ही है। तो मैं आड़ै आ गई थी, बोलदी बोलदी कभी सांस चढ़ जाए, बताओ मैं कद कमा के खाऊंगी। के राम, कद मेरी उम्र आओगी। तो भाई के बताऊँ थी मैं तमने, हाँ, प्लाट में आ रही हूँ, बस डांगरां ने संभालन ने आई हूँ और किमे काम करन ने कोनी आई। और मैं इनके पड़ोसियां के प्लाट के धोरै आऊँ ना, इनके धोरै, तो इन आपके प्लाट में सारा सौदा बा राख्या, मतलब पूरी सब्जी उगा राखी है, आलू और ठीक है, ये पालक, मूली, गाजर, सारा सौदा उगा राख्या है। और मैं इनके प्लाट के धोरै आऊँ ना, जिद मेरै नू याद आया करे कि मन्ने भी पौध ल्याणी है सब्जी की, और उस वैसे घर ने याद कोनी आवे ना, तो शाम जाऊँ जद याद आवे, इन ओरली देखूँ जद याद आवे है, उड़ै जांदी फेर तो भूल जाऊँ हूँ। साची कसूता ही दिमाग हो रहा है, याद ए ना रहती भाई किमे भी चीज। या एड़ै भीत के लागी खड़ी है भाई, इसको बेरा ना के हो गया, क्या हो गया? भीत में चालन हो रही है, क्या हो गया? इनके ड्रामे खत्म कोनी होवे कोई। क्या हो गए? काली, देखिए कुकर भीत में चाल रही है, के बेरा के हो रहा है। तो भाई आज पक्की लिख के ले जाऊंगी, आज मन्ने ये बीज ल्याणे हैं सब्जियां के। मूली ल्याऊंगी, पालक ल्याऊंगी और धनिया ल्याऊंगी, और क्या ल्याऊंगी, और भी किमे ल्याऊंगी, गोभी वगैरह ल्याऊंगी, आलू ल्याऊंगी। लेकिन भाई म्हारै मोटी समस्या है, म्हारै सूने ढांडे यार वो बड़ जावे है, कुत्ते बड़ जा हैं, बिराणे कुत्ते। कुत्ते तो बिराणे ही होवे हैं, खुद के किसके होवे हैं, तो वे बड़ जा हैं, तो म्हारा नाश कर दे सारा प्लाट का, जद मैं कोन लांदी। लेकिन लगा तो देवांगे, पाछे की पाछे देखी जाओगी, के बेरा ना बड़े म्हारे प्लाट में पाछे, सब्जी लगाए पाछे ल्याऊंगी, आज ल्याऊंगी। इनकी कोडड़ बड़ी बड़ी होगी, पालक आलू सारे बड़े बड़े हो गए, सारी सब्जी। म्हारा देखो कितना सारा बड़ा सारा प्लाट पड़ा है, इसमें मैं कह ना उतनी सब्जी उगा सकूँ हूँ, अगर किसी की नीत हो तो। फिर भाई नीत के करेगी, सूने ढांडे कोन छोड़े म्हारे। मेरी माँ ने बाड़ भी कर दी ऊंची ऊंची अड़ै कै, फिर भी बेरा कोन कित का आ जा हैं। और भाई एक आंटी का कमेंट नू आ रहा था, रिश्ता होए पाछे छोरी सिर पे चुन्नी ओढ़न लागी। तो भाई आंटी मैं स्याणी होगी, रिश्ता होए पाछे मेरी माँ मन्ने रोले कर देवे है कि चुन्नी ओढ़ लिया कर सिर पे। भाई चुन्नी आली तो के मेरा लत्ता थोड़ी पाटा है, ओढ़ लूंगी, मेरा के जाओ है। वैसे भी ओढ़ा करदी मैं, एक आधी बार ना ओढ़ूं, वैसे भी तो ओढ़ू ही हूँ। ये हमारी गोरी है, गोरी है, ए गोरी, बोल बल्ली खड़ी है भाई, बेरा कोन के हो रहा। हाँ, जिस जिसने भी सगाई वाला व्लॉग ना देख्या है और पिछले 4-5 दिना का व्लॉग नहीं देख्या, वो देख लियो सारे जने। मेरे तो एक बात समझ में ना आ रही, इब्बे भी मतलब लोगां के नू यकीन कोनी हो रहा कि तेरा रिश्ता हो रहा के। मेरी एक फ्रेंड का मैसेज आया, बोली तेरा रिश्ता सच्ची हो गया के? मखा मन्ने पोस्ट कर राखी, व्लॉग डाल राखे, यकीन कोनी होंदा के? बोली ना, तन्ने कोई स्क्रिप्ट तैयार कर राखी है और वे सारे है ना एक्टिंग वाले हैं, एक्टिंग कर रहे हैं कि रिश्ता हो गया, यो इस तरह हो गया, ये रियल में कोनी होया तेरा रिश्ता। मखा भाई हद होवे है। नू बोली ना, स्क्रिप्ट तो तन्ने रेडी कर रख्या है यो मामला, तन्ने वीडियो बनाने खातर बुला राखे हैं ये। मखा सही है, तमने जो सोचना है सोचो, मेरी तो कटगी रांद। मेरा तो हो गया भाई, हो गया। एक नू के म्हारे ती बताई कोनी, थारे ती कोनी बताई तो ये तो हो गया, नहीं के थमी होण दो रे। कसूता काम सै भाई देश का रे। हम तो किसी ने नू ना कहते कि म्हारे ती बता के करया करो सारे काम। बेरा कोनी दुनिया का इसा सौदा सै। तो भाई डांगरां नै संभालण नै आई थी, डांगर लिए संभाल। अर इब चालां अपणा घर नै। वार के आज है शनिवार ना, शुक्रवार है, शुक्रवार। तो हिमांशी और तो शायद गए होंगे स्कूल में। आड़ै तो दिखते कोना, दिख जा नहीं तो उड़ै बस स्टैंड पर दिखे जा रहा हूँ दियानी मन्नै, दिखे कोनी। इब चालांगे आपां घरां, घरी जाके कुछ खावां पीवांगे। भाई मन्नै तड़की उठदी भूख लाग जा, बेरा कोनी इसा के हो रहा है। रात नै मैं रोटी ना खा के सोई काल तो किमें तो, अर उठदी भूख लाग जा है। आज तो पक्के ले आऊंगी, नोट करके ले जाऊंगी माथे के ऊपर, मन्नै ये सब्जी लेणी है। जम्मा भी याद ना रहो मेरे, बेरा कोनी किसा दिमाग हो रहा है। चलो जी चालां। ये है हमारे प्लाट का व्यू, देखिए। वैसे देखो, म्हारा गाम का धोरा ही है प्लाट, थोड़ा सा बाहर वाही पड़ा है, लेकिन ये सारे घर उरला नाका आण लाग गे ना इस साइड। तो देखो भाई, यहाँ है हमारा प्लाट। अब ये हम यहाँ पे घर बनाएंगे, लेकिन हमारे दो से मते हो रहे हैं, मतलब आधे तो न्यू कहवै हैं, मतलब घर में एक जणा तो न्यू कहवै कि प्लाट में बनावांगे घर। मैं और मेरे पापा न्यू कहवां कि हम घर नए बना लेंगे, जो हमारा पुराणिया घर है हम उड़ै फोड़ के बना लेवांगे नया घर। और मेरा भाई न्यू कहै जो हमारा खेत सै ना उड़ै आगै नै इन्नै जाके दूर सी, मेरा भाई न्यू कहवै उड़ै बनावांगे, मेरी माँ न्यू कहवै आड़ै बनावांगे। ईंट हमनै आड़ै गिरवा ली। म्हारे तो सिस्टम समझ में कोनी आ रहा किमें भी। बाकी देखी जागी, क्योंकि आड़ै बनावांगे तो हमनै बहुत घणा भरत करवाणा पड़ेगा। वा देखो उड़ै मेरे ताऊ वाली डोली के वा डीपी सी लाग रही, इतना इतना भरत करवाणा पड़ेगा हमनै। और या कहानी समझ में कोनी आ रही म्हारै, कम तै कम 1.5 लाख का भरत बणेगा आड़ै। देख सको तम, वा डीपी सी लाग रही उड़ै, 5-5, 6-6 फुट का भरत तो करना पड़ेगा। भरत ए काच काढ देगा। भाई बस की बात कोनी मेरे तो या, मेरे या कहानी समझ में कोनी। मैं तो न्यू सोचूं हूँ कि अपणा एक जणा है रवि, एक छोरा है, तो एक जणा का तो घर आली छाया घणी रह जाएगी। घर नै वैसे देखी तो घणी जगह है, वा फोड़ के, पुराणती फोड़ के नया घर उड़ै बना लेवांगे। फिर मेरी मानना कौन है भाई? कोई कोनी मानता म्हारा घर में मेरी। देख लो आड़ै, बिना काम के पैसे वेस्ट होंगे। फिर एक कानी तो न्यू देखे कि आड़ै खुला खुला मतलब बढ़िया बन जाओगा। समझ तै बाहर हो रहा सिस्टम, बेरा कोनी के करेंगे, किमें करेंगे वे कर लेंगे भाई, मैं तो किमें ना कहंदी किसे नै। ईंट सारी आड़ै गिरवा रखी है, क्रेशर आड़ै गिरवा रखी है। दादी राम राम। चलो भाई, घरी चालां अपने। लो भाई, फिर मैं आ गई थी अपणा घरां, और घरी आके देख्या तो सब्जी आला आ रहा था। म्हारे इस टाइम डेली आया करै है यो सब्जी आला। तो सुबह सुबह जिसने भी कोई सामान लेणा हो, सब्जी वगैरह का या फ्रूट लेणे हो, तो इस पै लिया करां हम तो सारे जणे। म्हारी गाल आले सारे जणे इकट्ठे हो जाया करें, इसकी जीपड़ी का दराट सुणदी ए। तो यो आड़ै सब्जी ले रहा था। वैसे म्हारै सब्जी पड़ी थी घर नै घणी ए, लेकिन मेरे पापा का बहम हो जा भाई, तो बोल्या, "ल्याऊंगा तो ल्याऊंगा।" मखा लिया किमें ल्याणा है तो। फिर मेरी माँ बोली, "ठीक सै तो रायता बना लेवांगे।" और लिया तो आ लिया इतने, आलू ले लिए थे, सब्जी ले ली थी सारी, आलू टमाटर। देख लो, 100 का दिया था और 50 का उल्टा लिया है, तो 50 रुपये की सब्जी ली है। आलू टमाटर ले रखे हैं, प्याज ले रखे हैं, हरे प्याज। तो 100% रायता बनेगा आज हमारे घर पे, मेरे को ऐसा ही लगता है सब्जियों को देख के। तो हिसाब किताब करके मेरा पापा ले आया था भीतर नै अपणा सब्जी। इब बेरा कोनी क्या भी खड़ा खड़ा, सब्जी तो तुलवा ली थी, बेरा कोनी और के लेवेगा। हो हो, आल तो इब ली ही, ये तो ली कोनी थी। आल लेके आ गया था अपणा घर नै, जीपड़ी आला चला गया आगे घरी। और मेरी माँ धोवै आड़ै बर्तन। राम राम भाई सारा नै। मैं भाण और भैया नै और रिश्तेदार नै, सारा राम राम। मेरे टिफिन धोण लाग रही है मेरी माँ। अरे, ये बनाऊंगी रोटी, रायतो लियो बना। रायता बनाया है? रायतो बनाया, बनाऊंगी बाजरे की रोटी। देख लियो सारे। ओ बेटे, रायता खाएंगे। देख लियो बाजरे की रोटी। फिर भाई भीतर आके मैंने घर का एक दो काम निपटाया और काम करने के बाद मैं नहा ली थी। म्हारे घरक्यां ने बना रखी थी बाजरे की रोटी, जो मेरी माँ लाग रही थी बनाने बाजरे की रोटी। और टिंडी आला घी मेरा भाई तो खान लाग रहा था पहला ए। किसे की बाट कोन देखे भाई, यो जद बाजरे की रोटी बन रही हो तो म्हारा कोई भी बाट कोन देखे। खांदे जावें और घालदे जावें, खांदे जावें, फटाफट सिकदी जावें मेरी माँ की रोटी। मेरी माँ चूल्हे पे लाग रही थी बाजरे की रोटी बनाने, और मैं भी इतना नहा के आ गई थी, सिर धो रखा था भाई, सिर तो जमा ए गिल्ला था। फिर मैं लाग गई थी अपने रोटी खाण ने। और आज बना रख्या हमारा रायता दही का। म्हारे डेली दही जमा है, वैसे तो ना बनावन उस दिन तो हम दही सेती रोटी खा लेवां, और जिस दिन रायता बना रहा उस दिन रायता सेती खा लेवां। वैसे रात की सब्जी भी पड़ी थी म्हारा आलू की, तो मैंने थोड़ी सी सब्जी भी ले ली थी और अलूनी घी भी धर लिया था। टिंडी आला घी बोल्या करें जिसने, कोई अलूनी घी बोल दे, कोई टिंडी आला घी। और मेरा रायता भी घाल लिया था मैंने। और इब्बे ही मेरी माँ का धोरै एक और बिचौला का फोन आ रहा था, वो कहो था थारे बालका का रिश्ता कर लो। मेरी माँ बोले भी म्हारे छोरी का तो कर दिया, छोरा का और करवा दो। बेरा कोनी, जिस दिन तो मेरा रिश्ता पक्का होया, उस दिन ते तो घणे फोन आन लाग गे कि भी कर लो, कर लो। नू बताओ भाई, पहला कित जा रहे थे तमी? पहला भी नू तो रिश्ते तो घणे आया करदे मेरे, बट मेरा भाई आली दिक्कत है कि इसके रिश्ते कोनी आया करदे, और म्हारे घर के नू कहवें कि हम दोनों के इकट्ठा करांगे। तो मेरा तो इब हो गया, इब जिसका भी फोन आवे है, मेरी माँ सीधी नू कह दे, भाई म्हारे छोरा का करवा दो, म्हारी छोरी का तो कर दिया हमने। फिर हम ही बातां बातां का मैं और मेरा भाई हम ही खान लाग रहे थे बाजरे की रोटी। सच में मजा आ जा भाई, बाजरे की रोटी और दही खा के। नू बेरा कोन मैं किस मारे नाचन लाग रही थी खुशी के मारी। हाँ सच्ची, म्हारी एक जरूरी बात चल रही थी। तमने बेरा तो है, रोटी खांदी हाणी मैं लठ बजाई बिना रोटी तो खाए कोन सकूँ। मेरा भाई गेली मेरी बजान लाग रही थी मैं कोई बात न लेके। तो मैं कहूँ थी कि तम इतना इतना घी धर धर के खाओ हो ना, मेरे कारण खाओ हो, गा मैं ल्याई थी मेरे रुपया की। तो जिद मैं कहूँ थी, जद मैं मेरे सासरे जाऊँगी तो इस गाय ने वापिस लेके जाऊँगी मेरे गेली। तो ये सारे जने नू कहूँ थे, तू तो बहुत स्याणी। मैं कहा, और के, मेरे पीसा की आ रही तो लेके तो जाऊँगी। इन्हें मेरे पापा भी चक्कर काटा था, भूख लाग रही थी भाई सारे जना ने, कि मैं बाजरे की रोटी देख के म्हारे ऑटोमेटिक भूख बढ़ जाया करे सारे की। फिर मेरे पापा भी खान लगे थे म्हारे गेल गेल रोटी। और मेरी माँ बनाउन लग रही थी। मेरी माँ के बेचारी के सिलाई आले के भी लगातार फोन आऊँ थे। मेरी माँ ने इतनी बिजी रह है बेचारी सारा ही दिन। चार पांच सूट पड़े हैं एडवांस में, वे सिल लेना है। तो सिलाई आलियां के भी लगातार फोन आई जा कि मैं खेत का काम भी करना रही जा है, सारा दिन बाजू बाजू में रही जा है बेचारी। हमने सारा ने रोटी खाए, बाद में मेरी माँ ने हमारे टिफिन की रोटी भी तैयार कर दी थी और फिर मेरा टिफिन पैक कर दिया था मेरी माँ ने। बाजरे की दो तीन रोटी और बच रही थी, ये सारी बना बनू के मेरी माँ ने हमारा टिफिन पैक कर दिया था। और फिर मैं और रवि निकल लिए थे अपने काम के लिए। बस स्टैंड पै ताईं वो मन्ने छोड़ देवगा और आप खुद बाइक लेके जावगा। तो भाई मेरे ती बस स्टैंड तक छोड़ देवगा। हम दोनों जने चाल पड़े थे अपना टिफिन टाफन ले लाके। और भाई बस स्टैंड पे पुच्चे तो भाई कसूती भीड़ थी भाई, आज तो कसूती भीड़ थी। क्योंकि आज पहली जो बस आया करै, एक म्हारा पड़ोसी गाम है जो बहुत बड्डा गाम है, उस गाम में एक स्पेशल बस जाया करै है, वा बस आज आई कोन। तो उस गाम वाली सारी सवारी, अप्रोच में पड़ै है वो गाम, उस गाम वाली सारी सवारी म्हारे गाम में आ रही थी। तो जिद करके इस बस में कसूती भीड़ हो रही थी भाई। जाके देखियो भाई साहब, इतनी ज़्यादा भीड़ मैंने पहली बार देखी म्हारे बस स्टैंड पे। और सारे जने बस की वेट करण लाग रहे थे। बस का वेट करते करते इन बेचारा ना आधा घंटा हो गया। और एक बस तो आ चुकी थी जो दूसरी साइड जावेगी, अपोजिट साइड में जावेगी, लेकिन जो म्हारी बस आनी थी, सवारी जितनी भी खड़ी है ना, जो मेरी बस की है, जिस बस में मैं जाऊंगी उसी बस में ये सारी सवारी जाएंगी। तो वा बस इन्ना नाकै तै आवेगी और उसका ही वेट चाल रहा है इब कि कौन सी आओगी, कद सी आओगी। देख लो कितनी ज़्यादा भीड़ है, आधी भीड़ तो चली गई उस बस में जो उस साइड की थी, वा तो नहीं। पहला तो इतनी ज़्यादा भीड़ हो रही थी म्हारे बस स्टैंड पर, बस कसूती है। या बस तो चली गई थी भाई। अर इब बस आज का व्लॉग में इतना है। कल तम सारे जने जरूर बता दियो कमेंट करके आज वाला व्लॉग तमने किसा लाग्या। अगर बढ़िया लाग्या हो तो लाइक, शेयर और कमेंट कर दियो। थारा कोई क्वेश्चन हो मेरे ते रिलेटेड, मेरे व्लॉग ते रिलेटेड या मेरी पर्सनल लाइफ ते रिलेटेड, तो क्वेश्चन कर लियो। और सगाई वाला व्लॉग जिसने भी नहीं देख्या, वो सारे जने सगाई वाला व्लॉग देख लियो जाके। तो सारे जने खुश रहा करो, न्यू हंसते खेलते रहा करो। सब्सक्राइब का बटन नीचे दे रखा है, इसने प्रेस करोगे तो चैनल सब्सक्राइब हो जाओगा, जिससे थारे पास हर वीडियो का नोटिफिकेशन आ जाओगा। तो सारे जने चैनल ने भी सब्सक्राइब कर लियो और दोबारा मिलांगे एक बढ़िया सा व्लॉग का सेती। जय श्री राम, टाटा, बाय।